अरे आ ना रे भोभला सारा, मुड़ी पिरागे बर्तन ला बोहे बोहे। अरे जल्दी आ ना रे भोभला सारा, मोर मुड़ी में गड्ढा हो जही लगत हे। लोहा टीना प्लास्टिक के गुलाब ल छिले, कापी अउ पेपर के आलू। ले चल बे सारा, धीरे धीरे लेगबे, गिराबे झन। अबे भोभला, बने धरे रहिबे रे, फेर चुचुआपुर जंगल पहुंचे से पहिली चुचुआ जाबो। बाबू, बाबू, मछरी साग खाबो गा? भाग बे सारा, मुंह में एको ठो दांत नइ हे अउ मछरी साग खाबे। निपोर के दाई, ते कहाँ सिरागे जो, मैं रोवत हंव तभो नइ आत हस। मोर राजा, दुलरवा बेटा कहाँ होगे? एती काबर रोवत हे? दाई वो, दाई वो। मोर भोभला बेटा, तोला का होगे रे? कोन कुकुर ह तोला चाबिस हे? दाई वो, दाई वो। अरे का होगे? बताबे, धन रोते रहिबे। हत रे सारा तुंहर नौटंकी। ये साले दोनों झन महतारी बेटा मिलके मोला बेच खाही लगत हे। दाई वो, दाई वो, मोर बाबू गतर के ह खूंटत ले मारिस हे। ये सारा लबरा ला मैं कतेक बेरा मारे हंव, तहू मन तो देखते रहा जी। केचर्रा डौका, तैं ह मोर अमरीश पुरी जैसे बेटा ला कुकुर जैसे मारे हस। डौकी कसम, ये सारा भोभला ला मैं नइ मारे हंव। देख, सारा कैसे हांसत हे। अरे ढीमरा कीने में। ए ह कहाँ हांसत निपोर के? एखर आँखी ले तो नंदे नरवा बहत हे। दाई वो, मैं मछरी साग खाहूं वो। आई वो दाई, मैं मछरी साग खाहूं वो। मत खा मोर राजा बेटा, कांटा गड़ जाथे। तहू ह निपोर के दाई, मैं चप्पल पहन के खाहूं। ते ह अउ का मुंह काला फाड़ के देखत हस? मोर राजा बेटा ह मछरी साग खाहूं कहथे, जा मछरी लाय बर। ई ह तो राजा बेटा हे, सारा ह साधन चढ़ के होरा भूंजथे। दाई वो, मछरी साग खाहूं वो, आई दाई वो, मछरी साग खाहूं वो। अरे चुप ना रे सारा, लाय तो जात हंव। हाँ, भूल के भी दिल अब झन तोड़बे, निपोचाब दुनू टूरी निपोर के। मसूड़ा तक चमकता है जबकि मछरी के जुगाड़ होगे, अब पौवा के करत हंव। भाटो करा फोन लगा के दारू के जुगाड़ करवा लेत हंव। सुन तो रे मंटोरा, मैं मछरी लाने जात हंव, बने चुपचाप बनाबे। फेर साले माड़ी भर के झोर कर देथस। मोर भात साग रांधे ला तैं मन नइ करस। आज ले तैं रांधबे, अउ मोरो बर रांधबे। दाई किरिया, ए सारा करा कहाँ शादी कर पाएंव। एक के सेक पहिने भर ला जानथे अउ रांधे नइ जाने। अउ ए साले के जर्री देखस, का बुचवा सही ला पहिने, बोरी तको दिखत हे एखर। उठाइए ना, उठाइए ना। ये सारा भाटो ह अभी का करत होही जी? फोन तको नइ उठाथे। कोन हे सारा बेटा ह दिन भर फोन लगा के परेशान करत हे? हेलो, कोन हे रे सारा? काबर फोन लगाए हस? हेलो, मैं हरंव गा भाटो, भोभला ह। अरे, तैं हरस रे सारा दैतला, नया नया नंबर में फोन लगाथस। पाँव परत हंव भाटो। अभीचे पट ले मर जा रे सारा। निपोर के बच्चा कहाँ, मोर भाई के अइसने आशीर्वाद देबे। का करत हस भाटो? तोर दीदी ला तलाक देथंव रे सारा, रांधे पसाय नइ जाने, तेला मोर करा शादी करवा दे हा। सुन ना भाटो, बता ना रे सारा, हमर घर आज मछरी साग चुरत हे, त पौवा के जुगाड़ कर ना भाटो, दबा के खाबोन अउ दबा के पीबोन। त पहिली काबर नइ बताते रे सारा? त अब तो बतात हंव भाटो, जल्दी आ, चाउर ला मढ़ा दे रहे। सुन तो रे मंटोरा, मैं नहावन म जात हंव। कोन ला का होगे जी, अभी तक बने बात करत रहा। कोन जनी काखर चाउर सिरागे ते, अबे साले दैतला के आवाज ह तको ढंग से समझ नइ आय। ले त रे मंटोरा, मैं जात हंव, अब मोर आत ले तें ह घर म रहिबे। मोर सारी मटमटही जी, ढेलवा झूले के साथ, तीर मा मोला बला के कहिथे, भांटो खवा ना पान, भांटो खवा ना। ए ले रे, भोभला दाई, जल्दी बना। बेल तरी बेलन, बेलन तरी ढोल। हाय, लटपट म पहुंचेंव साले ला, थकासी लग गे। अब जात हंव टोटा काट ले खाहूं। ढीमरा कीने में कदौ जाल, फंस गई जल मछली। कस रे सारा भोभला, तोर भाटो आगे, तभो ध्यान नइ देथस। सुहारी भाटो, मछरी देखत रहेंव, त तोर ध्यान नइ गिस गा। पाँव परत हंव भाटो, तोर चूड़ी अमर रहे रे सारा। पाँव परत हंव ससुर, खुश रही रे करिया दमाद। पाँव परत हंव ओ मंटोरा के दाई, खुश रही अउ मोर बेटी मंटोरा ला बने रखे रहिबे। ले चल त भाटो, हमन छेटकी कुरिया म जाबोन। ले दाई, हमन छेटकी कुरिया म जाथन, ओते हम मछरी चुरही त लानबे। खटिया मा सोते बुढ़वा बसुरी। कइसे गा भाटो, सब बने बने जी? अरे काय बने बने सारा, तोर दीदी ह तो रांधे नइ जाने। तोर दीदी ह कइसे रांधथे साले ला, खाच के देखत हस, कइसे मुनगा काड़ी से सुखा गे हंव। तलाक दे देहूं का साले ला। तहूं ह भांटो, तोला काबर खवात पियात हंव जी? त काबर खवात पियात हस सारा, बताबे? हत रे भांटो, निमगा अड़हा जी, मोर दीदी ला तो बने रखही कहिके तोला खवात पियात हंव। तभे त महूं अभी तक ले तोर दीदी ल छोड़े नइ हंव रे सारा। ए बोमला भांटो ह काखर नहवान म गे हे, दाई करा फोन लगा के पता कर लेथंव। उठाइए ना, उठाइए ना। हेलो, हाँ मंटोरा बेटी। हेलो, हाँ दाई, पांव परत हंव। खुश रह बेटी, तोर चूड़ी अमर रहे। अइसने आशीर्वाद झन दे दाई। अई, का होगे बेटी, अइसने आशीर्वाद झन दे कहत हस? ते हा चूड़ी अमर रही कहिथस दाई, एती बर्तन मंजई म मोर चूड़ी मन फूट जावत हे। दाई, ए भोभला भांटो ह काखर नहावन म गे हे, काखर चाउर सिरा गे? कखरो चाउर नइ सिरा हे बेटी, मछरी साग चुरे हे, ओला खाए बोजे आए होही। ले रख तो, ओखर मजा ल बतात हंव मैं हा। देखत हस जी, मंटोरा के बाबू, तोर दमांद ला। अरे काय होगे रे साले, मोर दमांद ला? तोर दमांद ह मार काखर चाउर सिरा गे कहिके नहावन में आहे। ओही ला सोझ बाय बोल देतिस, मछरी साग चुरे हे, त खाए जात हंव। अरे ले ना रे साले, हमरो बेटी मंटोरा ला ढंग से रांधे कोटे नइ आय, ए नाम से खाए बोजे आ जाथे। ले जा, मछरी साग चुर गे, अब मोर एकलौता दमांद ला लेके जा। त कइसे एकलौता दमांद नइ रही, त 10 झन रही का? अरे जा ना रे सारा, तहूं ह दिन भर कचर कचर करथच। कस निपोर के करिया, काखर चाउर सिरा गे, त नहावन म आए हे कहे। ए दे, ए सारा भोला कहिसे, काखर चाउर सिरा गे, त जल्दी आ। ओसने नइ कहे हंव भांटो, चाउर ला मढ़ा डरे हे, जल्दी आ कहे हंव। अब मैं का जानव रे सारा, भोभला तो हवच, अउ बात ह समझ में आथे, अउ ह नइ आय। ले, तुमन खावा त, मैं जात हंव। कइसे भांटो, पौवा ल निकाल ना जी, झन धरे चली बे। ले जी भोभला, जल्दी पी, तब मछरी ल खाबोन। फूल के बीज ल अब झन तोड़बे, नी तो चाब दूं टूरी निपोर के। कइसे भांटो, मोर बर तो एको झन बहिनी सेटिंग कर दे ना जी। तोला कोन पसंद करही रे सारा, भोभला तो हवच। काय भांटो तहूं जी, अपन सारा बर एको झन देख नइ सकत हच। ले ना रे सारा, एको झन खोरी लंगड़ी ला खोज दे हंव। तहूं ह भांटो, मोर बर खोरी लंगड़ी ला खोजहूं कथच, अउ तोर बर बढ़िया दीदी ल देहंव जी। काय बढ़िया दीदी ल देहच रे सारा, बुचवा बुचवा पहिनथे अउ रांधे कोटे ल आय नहीं। माँ कसम, एक से एक के पहिन पहिन के कंगाल कर दे जी, तोर दीदी ह मोला। गौकिन भांटो, तहूं ह जी, तैं नइ लेबे त कोन लेही? चला ना बे निपोर के हो, मछरी पकड़े ला, एती पूरा गांव भर ला मछरी साग चुरे हे, अउ हमर कराही ह सुन्ना पड़े हे। बने तो कथच निपोर के, चला मोती तरिया म पकड़े जाबो। तहूं ह रे सारा भोभला, मोती तरिया म पकड़े जाबो कथच, ओमा के सब मछरी तो खड़ेन खड़े रही रे। अउ जम्मो टूरी टूरा मन हागे के बाद मोती तरिया म सोचे ला घलो जाथे। अरे चल ना रे सारा करिया, ओमा के मछरी म विटामिन जादा रथे, चार दिन खाए म फुनफुना जाबे। अरे ले चला तबे, शुभ काम म काहे देरी करथा? मोर सारी मटमटही जी। ओदे, ओदे देखत हा, सारा बेटा मन उच करा हागत हे, अउ उही म जाके सोचही। अउ उही म के मछरी ला हमन खाबोन। धुरे, धुरे, भागा रे सारा हो। अरे चल ना रे सारा, मछरी खाए के साथ करथच, अउ मछरी मन रेमट खाथे, हागे खाथे कहिथच। अरे कोन कोन भागा रे सारा हो, हमन मछरी पकड़े आए हन, ए मोती तरिया म सोचना वोचना नइ हे, फेर चूता चूता ला डंडा डंडा म परही। एमा नइ सोचबोन त कामा सोचबोन सारा, हमर सोचे म त एमा के मछरी मन बाढ़े हे। तुमन एमे ले भागहा धन नहीं सारा हो। जात हवे सारा, हमर सोचे वाला मछरी ला खाबे। हक ढीमरा कीने में कदौ जाल फंस गई जल मछली। बाबू कसम रे, बड़े जनी ठोर्रा मछरी पायो। ये ददा रे, मजा आ गे रे, अभी हम धरा बे, जल्दी जल्दी रे। देख के धरे रइहा बे, टेंगना मछली घलो हे, फेर कांटा मारही त मोते बिना छोड़े नहीं। डोकरी दाई कसम, बड़े जनी मछली पायो भाई। एक जगह रखा जावा भाई, तो पार्टी करबो रे, पार्टी। मोर मरे हुए डोकरी दाई कसम, बड़े जनी मांगुर मछली पायो। बाबा कसम, सारा ला बड़े जनी भिंडोल पायो। ले जबे भुमला, तुंहर घर भिंडोल ला रे, भांटा सही तर के सब्बो झन खाहा। चल बे निपोर के, तहीं ले जना, तहीं खात रहिबे। बने तो कहत रे भोभला, ले जना बे, खात पियत पड़े रही है। ऊपर से तोर मुंह में एको ठा दांत नहीं है, मस्त खात बनही बेटा तोला। भागा रे सारा हो, तुमन संगिया धन दुश्मन अते। हक ढीमरा कीने में कदौ जा। ले चला बे, जाबन बे, अब बने चल पागे बे। अबे निपोर हुआ, मैं अउ करिया ह सब्बो मछरी धर के चुचुआरपुर जंगल में जात हन, तुमन बर्तन भांड़ा धर के नानहा। ले चल रे भोभला, मैं बस्ता ला धर लुहूँ, अउ तेहा अपन होम थिएटर ला धर लेबे। हाँ के ढीमरा कीने में कह दो जाल, फंस गई जल मछरी। अबे निपोर के समारू, चुचवापुर जंगल म त आ गलेन, अउ कभू मछरी खाय बर चुचवा जाबोन त। अबे नइ चुचवान रे, देखबे तो मस्त खाबोन। जकला अउ भोभला अभी तक ले नइ आय समारू भाई, ओखर आत ले मछरी सर जही, त खाय बर तो चुचवा जाबोन। आत होही ना बे, निपोर के करिया, थोकन देख लेथन। अरे आ ना रे भोभला सारा, मुड़ी पिरा गे बर्तन ला बोहे बोहे। अरे जल्दी आ ना रे भोभला सारा, मोर मुड़ी में गड्ढा हो जही लगत हे। लोहा टीना प्लास्टिक के गुलाब ल छिले, कापी अउ पेपर के आलू। ले चल बे सारा, धीरे धीरे लेगबे, गिराबे झन। अबे भोभला, बने धरे रहिबे रे, फेर चुचवापुर जंगल पहुंचे से पहिली चुचवा जाबो। अरे नइ चुचवान रे सारा, बने भगाय रह, पहुंचबोन चे। चुचवापुर जंगल म तुमन के स्वागत हे। अब चुचवात ले खाबोन। त कइसे रे सारा हो, तबला पेटी बजाहा का रे? मार फर्स्ट क्लास बढ़ गया, मछली पकाथा त। त सारा बेटा हो, तुमन एतेक टाइम ले का करत रहा रे? हमन तो ये दे सामान लान डरेन। तुमन ला तो देखत रहेन रे सारा, कतेक बेर आही कहिके। ले ले रे निपोर के करिया, मछली बना के चुचवात ले खाथन। चुंदी लगा ले सैया। ले बे, मछली बन गे, डांस वांस कर लेथन, तहाँ खाबोन। बिकट नाचहूँ साले ला, तहाँ थक जबे हाँ, ओखर ले दबा के खाहूँ, सब गदगदा के पचे रही। काजल, काजल, हाय, हाय, काजल, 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 मोर बने के काजल, दिखावा हवे तोर प्यार का। मया मोला नइ करस गा, दीवाना, मया मोला नइ करस गा, मया मोला नइ करस गा। मजा आ गे भाई, डांस करे में रे। सारा कुकुर सिंह हपरत हे अउ मजा आगे कहत हे। ले चला बे, अब खा लेथन, तब घर जाबोन। अब तो दबा के हबर हबर खाहूँ। सारा करिया हबर गबर झन खाय रहिबे, फेर चुचवापुर म हच कांटा गड़ही त चुचवा जाबे। बिकट मजा आत भाई खाय में रे। देख, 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 बहिनी करिया निकल जही लगत हे। पानी, पानी दे बे। ता कइसे समारू भाई, तरिया म तो टेंगना ह कांटा मारे रहिसे, तेकर हाथ म मुते रहेंव, अभी का करंव? तैं ह चुप तो रे सारा, निमगा भकर भेलवा हो गे हस लगथे, ओ टेंगना ह कांटा मारे रहिसे, ए पइत कांटा गड़े हे टोटा म। ता समारू भाई, ओइसने तो एकरो इलाज होही का? अरे नहीं रे सारा, पानी वानी पिलाय जांगर चलत नइ हे, आने ताने गोठियात हस। सारा हो, कोन जंगल म लाने हरे, चुचवापुर म चुचवा जाहूं का रे? करिया, ए करिया, उठ ना भाई रे, मछली दबा खाहूं कहत रे, तोर का हो गे रे? उठ ना रे करिया, अब तोर बिन बिहाय डौकी ला शादी कोन करही रे? सारा भोभला, आने ताने गोठियात हस, बने पर जही, त तोर बचे खुचे दांत ह तको झर जही। करिया, ए करिया, उठ ना बे, तोर सब जमीन जायदाद ला मोर नाम करके भले मर जाबे। सारा बेटा हो, मैं मरे के नाटक करत रहेंव, तुमन मोर बारे म काय काय सोच सकत हव कहिके। सारा भोभला, तैं मोर बिन बिहाय डौकी ला शादी करहूं कहत रहे रे सारा। अउ तैं ह रे सारा जकला, सब जमीन जायदाद ला मोर नाम करके मर जा कहत रहे। तहू ह बे, हमू मन तो मजाक करत रहेन। तहू ह करिया भाई, मजाक ला घलो नइ समझत यार। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ हमर वीडियो ला लाइक, शेयर अउ चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो।